धरती पर जब कोनो जालिम प्राणी मनुष्य के अपना चरण में झुके पर मजबूर करेला तो एगो सच्चा मनुष्य ओकरा सामने झुके से इनकार कर देला। काहे कि ओकरा विश्वास होला कि ऊपर कोनो शक्ति बा जौन ओकरा साथे न्याय करी। जौना दिन ई विश्वास टूट जाई कि अंत में सच्चाई के जीत ना होला, वो दिन से कोनो मनुष्य धर्म आ सत्य के मार्ग पर ना चली। समाज बिखर जाई, मनुष्य हैवान हो जाई, जानवर से भी बदतर हो जाई। धरती, सूर्य या चंद्रमा भी आपन आपन रास्ता बदल दी। सृष्टि के सारा कर्म अस्त व्यस्त हो जाई। जब ऐसा अवस्था आ जाला तो सत्य या धर्म के रक्षा खातिर कोनो महान शक्ति के अवतार लेवल बहुत आवश्यक हो जाला। जब वो महान शक्ति के जन्म होला तो तीनों लोक में डंका बाजे लागेला। पाप या भ्रष्टाचारी भयभीत हो जाला आ फिर तब कमजोर आ असहाय निडर हो जाला।